पलसान उंडो आणि वाईन हाण वेदी सरशी येता बलिदान भेटयता स्वीकार करे बापा पवित्र करी दाना तांचे वरवी आमकां लागूं आशीर्वादा स्वीकार करे बापा पवित्र करी दाना तांचे वरवी आमकां लागूं आशीर्वादा आमकां मोगान पोसताय दिसपडतो ग्रास दिताय सर्गी दैवी काणान आत्म्याक दिताय पोषण स्वीकार करे बापा पवित्र करी दाना तांचे वरवी आमकां लागूं आशीर्वादा स्वीकार करे बापा पवित्र करी दाना तांचे वरवी